कौन होछ आगे शोष होछ आगे आ शोष होछ मो देहर बाळे हेछि आगे मो पानी कोनी ना अरे मते भी शोष हो मते प्रबल होछ आगे चल एथे कोटे झरडार शब्द तो सुना जाउछ नाही आगे एटा झरणा नो एटा पवन नाही बे झरडा झरणा हां चल चल ए बाबू केने आइछो को मैंने गाधुची तुमको नाइ दिसबार काई नाही भीषण शोष हेउछि तो पानी पीबा पई आसीछु पानी पानी पाइन पीबो ए इसला कोन पानी कहले पाइन कहउछि सेटा किसो ई भाषा रे कथा होछि सला बुझी होनी मु भी जानि नहीं पानी पीबू पानी पानी ठीक आई को पाइन पिसारो तार पछि मी गाधुनी आगे कोन कहले ता भाषा मु बुझी परु नाही अनेले भल्लो करी कथा बार्ता करंतु नहीं पानी पीबू शोष हेउछि ठीक आई को पाइन पिसारो तार पछि मी गाधुनी बुझी हला ता कथा ता गातिबा जिनिस हमें देखि देलु सेति पई ता भाषा रे हमकु गाली गुलच करूची बुझी हला कथा हेलो ए शोष हेउछि पानी पीबू केते कहिमी को पाइन पिसारो तार पछि मी गाधुनी आगे बुझी हला हां कोन कहला ये कहउछि कोन ना तुम्हें पियो पर गाधेबी ता गाधैला पानी कोन पीबा नहीं बे प्रथमे तुम्हें पियो तापरे मु गाधेबी कहउछि हां खाइबा उतमे जिंस देखो खाइबा काहेला तमे खाई आइछो कि पाइन पी आइछो को पी आसी मामे खाइनो हो पीबा तुमे जिंस देखो पीबा जे तमे ते उदल छट काई जे होछो प्रबल शोष होछ तो तेरो कर तुमे देखा तुमे जिंस पीबा हो तम चारटा एक छी तुमको नाइ दिसबार आ गाड़ी तो केडिसिनो छंडा पई बहि जाउची कली कली जीव ढक ढक पी पकाबो किमति कथा बार्ता करती हेले तुमे पीबा पई जिनिस आनिछ जिनिस नाइ को मी गाथि आइछि ते एंता आइछि न किछि नाइ आनी आ केमिति से पानी पीबा हाथ अनला करके ना पाइन पबो हाथ को गोंदाली गिरी पानी पीबा सेटा गुलिया हि जो से गुलिया पीठ पानी को पेट भीतर को रोग फोग नाना अवस्था होबा हाथ मुंडा करके ना पाइन पीबो को हाथ रे मुती करी पानी पीबा भलो बुद्धि सिखौछु आउ पेट रे नाही बोली केते दूर दौड़ी आसीछु ये कहला कोन ना हाथ रे मुती करी पानी पियो कहला ये ए मी का बोलछु तू का बोलछु को आजा मते कोन ये कहछु भल ए प्रकृति रे तते शोष हेउछि ना नाही मते प्रबल शोष आज्ञा आउ या कथा मु भासी जिबनी आज्ञा आपण भूली गले मु आगो पानी पीबे तापर कथा बाता जी सुनो गो तमकी तो देखले लागुची को तमे गुटे छोटा है या भीतर तू मो जिनिस देखि देलु पाइन पीबा के तो नयबा की पड़बा पाइन पीबा के तो आंटबा की पड़बा तमे तो छोटा है को केनता करबो जी फसी गला मनीष पानी पीबा को हेले प्रथमे आटीबा को पड़िबो जदी पानी पीबा लोक जदी आटीबे केते बेले पानी पीबे मु सुनी थेली लोक झाड़ा करबा बेले आटंती बोली जदी न बाहरले टिके प्रेस रे आटी गलो जिनिस बाहरी पड़ी गला वे आंठे की अंजुला करी पीबा पई कहउछि ओहो आंठे की अंजुला करी पीबा पई कहउछि साला मु जिनिस जे का करबो चलिछ कोन करबा पत्तर गुटी तुलबो पत्तर गुटे तुलिबा हिटा के मुंडी बनाबो सेति रे मुती दबा तुमी किना पीबो आउ पानी पीबे नहीं आउ पानी पीबे ये कहिला कोन ना पत्तर गुटे तुलिबो से भीतर मुती दबो आ ताके डुमी करी पी दबो सेटा कोन गरम पोखालो जे फुंका मारी पीबा किलो ए पाइन पियाछ पाइन पियो को एतकी रकम नाही करा या सहित जदी आउ टिके कथा बर्ता मो मुंड फुंड काम करबी ना को पी दिया के आजा ये तो बड़ खाई से खाई जदी पड़ जिबे के मो 300 पत्र भागी जिवो आपण सुस्त सबल लोक प्रथम पियंतु आपण का भीतर वो एसएमएस कर देथिबी ए देखाबे कोथु ठर पानी पिया जाय देखा केते देखामी को केते थर देखै छगो पॉइंट अरे तुम्हें सिना सब दिनिया लोक आमे तो दिनिकिया लोक जदी भीतर कुंबीर फुंबीर रही करी हमर भीतरिया पाठ को जदी खाई देले केमिति करबा लोक देखा देखा कोथु ठर पानी पिया जाय देखा आज्ञा होशियार दौड़ की चली जानतो नहीं गोड़ जदी खसी गले सीधा मेले की चल जिवो देखि करी
ଏ ଜଟ ଆଜ୍ଞା ଏବେ ପାଣି ପିଇବି କେତେବେଳେ? କଣ ହେଲା ଆଜ୍ଞା? ୟାକୁ ଦେଖିଲା ବେଳ ଠାରୁ ସଲା ମୋ ଶୋଷ ମେଣ୍ଟି ଯାଇଛି। এইটা কোন সুসমেন্ট হবে বেশি? ଆଉ? ও ସଲା ଏ ଜଙ୍ଗଲରେ ପୁଣି ଏମିତିଆ ସୁନ୍ଦରୀ ମାନେ ଅଛନ୍ତି। আজ্ঞা যার কথা সুন্দর তা জিনিস সুন্দর। ଆଉ? আউ ছি তোকে লাজ নাই লাগবা? କାହିଁକି ଲାଗିବ? মুই তো ছি ବଡ সমান ହେଇଗଲା। তোর ঘরে কি মা ভয় নাই না? ନାଇଁ ଲୋ ତୋପରି ଏମିତି ଛନ ଛନିଆ ସୁନ୍ଦରୀ ନାଇଁ। অছন্তি নাহান্তি নুহ অছন্তি হেলে কিছিটা কুজি কেম্পি কাণি কোদি বুড়ি অছন্তি। ଏ ଜଟ আজ্ঞା ସଲା ଏଇ ପୋଷାକରେ ତ ସଲା ଏତେ ସୁନ୍ଦରୀ ଦେଖାଯାଉଛି। ଏଇଟାକୁ ଆମ ସହରକୁ ନେଇଯିବା। ସହରକୁ ନେଇ ଜିନ୍ସ ପ୍ୟାଣ୍ଟ ଆଉ ଟି ସାର୍ଟଟା ପିନ୍ଧେଇଦବା। আজ্ঞা ଜିନ୍ସ ପ୍ୟାଣ୍ଟ ଆଉ ଟି ସାର୍ଟଟା ପିନ୍ଧିଲେ କେମିତି ଦେଖାଯିବ? মো ভলিয়া হ্যান্ডসম দিছি। ବାରେ ହ୍ୟାଣ୍ଡସମ୍ ହିରୋ ଦେଖ। ହ୍ୟାଣ୍ଡସମ୍ ହିରୋକୁ ସଲା ଲାଜ ଲାଗୁନି ହ୍ୟାଣ୍ଡସମ୍। মো কোন ଆମେ ସିଧା ଫିଲ୍ମ ହିରୋଇନ ପରି ଦିଶିବ। ফিল্মি হিরোডি ହିରୋଇନ ଏବେ ହିରୋଇନ। ଧର ଏଇଟାକୁ ଧର ନେଇକି ଯିବା। ଧର এই আজ্ঞা তা হাতକୁ ଟେକିଲାଣି ଯେ ମତେ ପିଟିବ। ଆବେ, ସତ କହ ଭଲରେ ଯିବୁ ନା ଏଇନେ ଦେଖିବୁ? বাস নাই আজ্ঞା মুই নাই যাই ଯିବୁନି? মুই নাই ଦେଖିବୁ? বাগো ଏବେ କୋଉ ତୋର ବାପ ଆସିବ? শ্রাবণ বাবু କୋଉ ଶ୍ରବଣ ବାବୁ ଆସିବ ବେ? ଚାଲ କହୁଛୁ। এ ଏବେ বা ଚାଲ। ଭଲରେ ଶ୍ରାବଣ ଦେଖିବୁ ନା ବାବୁ। ଦେଖିବୁ? ଏବେ ଚାଲ। কেবে কে তো মানে শ্রাবণ কি তোর তুই করছ এই শ্রাবণী তোর কিছু এনতা নাই গো তুই যদি ঠিক বেলা নাই আসি তু মিলি মোর কাঁ হেতিটা এই শ্রাবণী মাস যাচ্ছি র কেবে কে তো মানে ଏ ଜଟ ଜଟ ଭୂତରେ ହେ ଜଟ ଭୂତରେ ইয়ে বাপা মতে ছাড়ি দে রে বাপা। মো ভিতরে কিছু নাই খালি হাড় হাড় ভর্তি হয়েছে। দেখু না ইয়া ভিতরে মাংস ভরপুর রে অছি। ইয়াকু দেছে খাইবার অছি খাইদারে বাপা মা। মোকে ছাড়ি দে রে বাপা। ସେଇ ମୁହଁ সেই নাক ସେଇ ଆଖି সেই ওঠ ସେଇ ବାଳ সেই খাড় সেই তଳ সেই উপর। ଏବେ ସାଗର সাগর ଏ ସାଗର କେମିତି ବଞ୍ଚିଲୁ ବେ? কিয়ে তোতে ট্রিটমেন্ট কলা বে? সেই শালা ডাক্তার কি কবিরাজর তাই ইনজেকশন ভাঙ্গি দেবি আকো। আবে এ সাগর পুরিছে ଏ ଅଭିନୟ କର ନା। হ্যাঁ বিনয় ତୁ ହେଉଛୁ ସାଗର। আবে ହଁ। মু কও সাগর না মুছে শ্রাবণ ନା ତୁ ହେଉଛୁ ସାଗର ସାଗର ସାଗର। নাই এটা সাগর নাইছে এটা মোর শ্রাবণ বাবু আয় নাইছে গো এটা তোর সর্বন বাবু নাইছে এটা সাগর আয়ে। এটা সাগর নাইছে গো এটা মোর শ্রাবণ বাবু আয় তোর সর্বন বাবু আয়ে ওই গো কুকুড়া মারি কর না দিছু নাই হ্যাঁ সেতিপাই তো চাপি হেই যাউଛୁ ଆଉ অনেইলু হে তার যৌবন দেখি তার বয়স দেখি বায়া হেলু কি আবে সন্তোষের কথা বলতো ସଂଯତ ଶିଖଉଛୁ ଶଳା ଅବାଗିଆ କିଳା ହାଁ ଯେମିତି ତାକୁ କହିଦେଲେ ୟାକୁ ବାଦି ଯାଉଛି ଯେମିତି ଜହ୍ନ ଆଲୁଅ ଆଲୁଅ ଜହ୍ନ କନେକ୍ସନ ଅଛି ଆଉ ଭାଷା ଖରାପ କରୁଛୁ ନାଇଁ ଶଳା ଷଣ୍ଢ ଏ, ସତରେ ଯଦି ତୁ ସାଗର ନଉ ଯା ପଳା ଯା ଯା ଏଠୁ ଯା। চল শ্রাবণী এ বাবু এ মানে ভল্লুক নাই ଏ ଭଲ ଲୋକ ବୋଲି ଛାଡିଦେଲୁ ନହେଲେ ତତେ ସିଙ୍ଗଡା ସହିତ ତରକାରୀ କରି ଗେମ୍ ଫି ସାରନ୍ତୁ ଏତିକି ବେଳା চল শ্রাবণী বাবু এ বা বাবু